आकाशवाणी एट 90। हेलो संगवारी हो, राम राम, जय जोहार। मोर नाम कमल उरांव हे, मैं मधुबन प्रभाग रायगढ़ के निवासी हूँ। मैं आप मन ला आकाशवाणी रायगढ़ के 90 साल पूरा होए के बहुत बहुत बधाई देना चाहत हूँ। ये आकाशवाणी रायगढ़ मोला बहुत बचपन से मैं सुनत आत हूँ, जो पहले रेडियो कहन। इमे हमर बहुत सारा प्रोग्राम आए, जैसे कि चौपाल होगे, घर द्वार होगे, बनिता विहार, हेलो संगी, हेलो संगवारी, अउ एक ठो फोन इन कार्यक्रम आथे, हेलो किसानवाणी, अउ सखी सहेली। ये सब में ना, ये सब में मोला तो ज्यादा सबसे पहले मजा अच्छा लगथे हेलो संगी, हेलो संगवारी। एमे का हे कि अपन मनपसंद गीत सुनने में मिल जाथे। जो गीत, जो गाना हमन ला मिले नहीं, वो हेलो संगवारी के माध्यम से हमन रेडियो में सुन लेथन। अउ एक ठो आथे हेलो किसानवाणी, एला भी बहुत पसंद आथे। एमे का हे कि हेलो किसानवाणी में ना जितना किसान मन ला अच्छा अच्छा डॉक्टर मन ले बातचीत करके कैसे खेती करना चाहिए, कैसे दवाई लगाना चाहिए, सबके जानकारी हेलो किसानवाणी से मिल जाथे। ये भी मोला बहुत अच्छा लगथे। फिर एक ठो सखी सहेली आथे, वो महिला मन बर बहुत अच्छा है। सखी सहेली पहले जो आथे, सुनते हुए अच्छा अच्छा सहेली मन ला, मतलब महिला मन ला जानकारी देथे में, तो मन बर वो बहुत अच्छा। रेडियो ना, पहले के जमाना में जब हमर कना टीवी नहीं, मोबाइल नहीं, तो रेडियो ही हमर पूरा दिन भर के टाइम पास हो जाए। कुछ भी मतलब एती ओती का करन कैसे, तो ओला काम करत करत ही रेडियो ला चालू कर दन, और रेडियो चलात चलात हमर काम बुता भी हो जाए, और हमन ला पता भी नहीं चले, समय के अच्छा बीत जाए में हमन ला। और आजकल ये रेडियो मोबाइल में आ जात हे, तो फिर भी हम मोबाइल में मस्त सुनत हन, अच्छा है। कार में भी दे देथे, कार में भी रेडियो चलात चलात, मतलब आज के जमाना में भी इतना अच्छा मोबाइल होए के बाद, उतना फंक्शन होए के बाद भी हमर रेडियो श्रोता मन बहुत ज्यादा है, बहुत ज्यादा। और ले, अब मैं ये कहना चाहत हूँ कि आकाशवाणी रायगढ़ मन ला धन्यवाद भी देना चाहत हूँ कि हमन ला अच्छा अच्छा प्रोग्राम देथा और आगे भी हमन ला अच्छा अच्छा प्रोग्राम ऐसे देत रहिहा। जय जोहार, राम राम।